नहीं तो उल्टा फेंका गे। संगवारी हो, आज हमन हमार दौलत भाई के बारी म आए हन। का का फरे हे तेला देखाबो। बिही तो बिकट फरे हे, बिही मन पके नहीं हे भले, बिही फरे हे। मेथी भाजी, मेथी लगे हे दे। कांदा भाजी हे, कांदा भाजी। सेमी भी हवय दे, सेमी। सेमी मन म अभी फूल लगे हे दे, फल लगे बर बाँचे हे अभी। हमर बिलई मन के करस्तानी ल देखा संगवारी हो, ए दे पूरा स्क्रैच कर डरे हे, इही म चढ़थे उमन ह, मस्ती करथे। हमर बिलई मन ह छत, ए दे मुनगा पेड़ ले जाथे संगवारी हो, इही मुनगा पेड़ ले मन छत ऊपर जाथे। अरे चिरपोटी खाने वाला सब। ए दे धनिया लगे हे, धनिया मही लगाए हंव। अमारी भाजी, अमारी भाजी भी लगे हे। केला हे संगवारी हो, पकही तुमन ला बताबो, खाए बर आहू। ए हरे छोटे टमाटर, जेन ला हमन छत्तीसगढ़ी म चिरपोटी टमाटर कहिथन। एखर चटनी अतका स्वाद, काहीं चीज म नइ हे संगवारी हो। अउ ये दे पपीता पेड़ हे, अभी फल लगे बर चालू होवत हे, ये दे छोटे छोटे। अउ आगे दिखाबो संगवारी हो तुमन ला हमन ह। ए पार अउ हवय। यहाँ दे कोहड़ा, कोहड़ा, कोहड़ा भी फरे हे दे। ये दे। हाँ, ये दे फरे कहात हे हमर हरि कीर्तन भाई ह। मीठा लीम के पत्ता हे दे। जतका भी कार्यक्रम होथे, एमा मीठा लीम के पत्ता डालथे, जेन सब्जी में तेन इहें ल जाथे संगवारी हो। चला त संगवारी हो, आगे एती अउ चलथन। संगवारी हो, मैं मशरूम भी लगाए रहे हंव। मशरूम लगाए रहे हंव, तेन ए दे मशरूम ला हमर माँ हा एती लाके फेंक दे हे। ए दे एक ठो मशरूम निकले हे, ए दव निकले हे। एमा देख रेख मैं ध्यान से नइ करे हंव, तेखर कारण एमा मशरूम हा कम निकले हे। एलोवेरा भी हवय संगवारी हो, एला हमर अपन मुंह म लगाए म मुंह के जेन दाना रहिथे तेन मन ठीक होथे कि बताथे सब बड़े बड़े साइंटिस्ट मन ह। अउ भांटा, ए हवय भांटा, अतका बड़ भांटा एक झन खा नइ सकय। ए हमर ए दे टबे भर म लगे हे, तेने म हवय संगवारी हो। उहू दू ठन फरे हे, ए दे एक ठन हे अउ ए दे एक ठन अउ हे। एमा बहुत से प्रकार के चीज लगे हे हमार बाड़ी म। ए दे हमार सौरभ भाई ह बिही खाहूं कहिके बिही तोड़त हे, ए बिही गिर गे। कैसे, कच्चा हे का? पके हे, पके हे कहात हे, पके हे। चल ठीक हे, खाए के लइक हवय कहात हे। ए हरय हमर दौलत भाई के सेप्टिक। हाँ, अउ ये सरकारी बने हे, एदे 12,000 वाला। एमा तारा लगे हे, यहाँ कोई नहीं रहे, तेकर कारण दौलत भाई तारा लगा के भग गे हे। का हे, ताला नहीं लगाबे ना, त कोनो भी चल देथे कि ताला लगा दे हे दौलत भाई ह। ए मुनगा पेड़ हे, मुनगा अभी फरे नहीं हे, फेर फरही, समय आही त। अउ फरते रही का? हाँ, अउ फरते रही कहात हे हमर सौरभ भाई ह। ए हरि कीर्तन, हरि कीर्तन एती ल देख भाई। ए हरि कीर्तन, चाकेश, ए सौरभ भाई, सब आए हवय बिही खाए बर। ए पानी चलाए बर ए दे पाइप रखे हे, ए चाकेश भाई ह। अउ ए हरय फूल। जतका भी हमर देवी देवता मन आथे समय म, उमन म फूल चढ़ाथे, तेन हमरे घर ले जाथे। सब फूल मन ह यहाँ दे, पूरा फूले फूले हे। ए दे बिही खाहूं मैं ह, बहुत। अब ये दे दू तीन ठन, अरे कच्चा कच्चा ल तोड़ दिस बिही ला। नहीं हे मोर खाए के लिए। नहीं हे कहाथे, खाए के लइक नहीं हे कहाथे। चलो त ठीक हे संगवारी हो, अब मिलबो हमन अगले वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़। केरा।